आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे पंचवीस कोटी लोकांना मिळणार रोजगार देवेंद्र फडणवीस येणाऱ्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स मोठे बदल करणार आहे त्यामुळे तेवीस कोटी लोकांचा रोजगार जाणार आहे याचबरोबर पंचवीस कोटी जणांना नवीन रोजगाराच्या संधी मिळणार असल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे नागपूर येथील आर्थिक साक्षरता कार्यक्रमात ते बोलत होते रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत असल्याचं सांगताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना टोला मारला आज आपलं जीवन अल्गोरिदम भोवती फिरत आहे जेव्हा कॉम्प्युटर आले तेव्हा लालू प्रसाद यांनी टीका करायची शेती कॉम्प्युटरवर करणार का असा सवाल केला होता मी समृद्धी महामार्ग तयार करत असताना माझ्यावर टीका केलीही जात होती रोडची आवश्यकता आहे का असे प्रश्न विचारायचे पण आज माझ्याकडे समृद्धी पूर्ण व्हायच्या आधी पन्नास हजार कोटींची ऑफर समृद्धीसाठी आहे नव्या तंत्रज्ञानाला घाबरून घरी बसता येणार नाही याचा उपयोग करून प्रगती करावी लागेल देशातील सर्वाधिक महाराष्ट्रात स्टार्टअप अर... सर्वाधिक महाराष्ट्रात तयार होत आहेत स्टार्टअप मेट्रोमध्ये सिटीमध्ये नाही तर दोन तीन टायर सिटीमध्ये स्टार्टअप सुरू होत आहेत आणि असं उपमुख्यमंत्री हो फडणवीस म्हणाले आहेत संभावना तयार के अल्गोरिदम का एक पर उद्घाटन किया अभी आने वाले जमाने में आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो है यह बहुत सारी चीजें बदलने वाला है मैं तीन साल पहले एक एनालिसिस पढ़ रहा था उस एनालिसिस में लिखा था कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस तेईस करोड़ जॉब्स को ऑप्शलिट करेगा पढ़ के मैं डर गया मैंने कहा यह तो बड़ा खराब है तेईस करोड़ जॉब्स ऑप्सलिट हो गए तो दुनिया में क्या होगा लेकिन उसमें अगला वाक्य था लेकिन आर्टिफिशियल इंटेलिजेंस के कारण 25 करोड़ नए जॉब्स तैयार होंगे नए जॉब्स का सृजन होगा तो देखिए दुनिया बदल रही है आर्टिफिशियल इंटेलिजेंस जिस प्रकार के अल्गोरिदम्स तैयार कर रहा है उसके कारण हमारे जॉब्स का नेचर भी बढ़ रहा है हमारी एफिशियंसी भी बढ़ रही है हम सभी ने कई बार हम लोगों ने पढ़ा होगा युवा नोआ हरारी को जिन्होंने सेपियंस करके किताब लिखी थी और होमोडियस करके किताब लिखी थी बहुत फेमस हुई उसमें उन्होंने लिखा था कि आने वाले जमाने में हमारी जिंदगी ये अल्गोरिदम्स के इर्द गिर्द घूमेगी और यह बात भी सही है कि हमारी दुनिया भी एक अल्गोरिदम में जीती है अगर दुनिया का भी हम लोग विचार करें तो दुनिया का जो संचलन होता है दुनिया जो चलती है एक अलगोरित है। तो ये नया भारत जो है इसमें नई स... ब्यूरो रिपोर्ट एस मराठी नागपुर